तो हेलो गाइस, गुड मॉर्निंग। का हाल बा बताओ लो। आप लोगों के बताया मैं बेहद ही खुशी होता है कि हम आइल बनी मतलब गांव पे, और गांव पे घूमत नहीं तो चलो मेरे गांव के मतलब धान कितना अच्छा रोपाइल बा, अच्छा जामल बा, एकदम मस्त खतरनाक। और देखो लो एकदम नया नया मेरे को वीडियो वायरल होई खामा पे मतलब एगो लड़का ले तो देख सकत लोग हौवे खामा हो, मतलब देखो हौवे खामा हो, वही खामा पर मतलब एगो लड़का एगो लड़की खातिर मतलब प्यार शादी होत रहला तो ओकरा खातिर लड़का छोड़ गइला। जिए मरे के संग खइलू तू पिलिया, अब काहे छोड़ देलू हमार फिकिरिया। तो देखो लो ऐसा ना करे के चाहिए। और देखो लो कहाँ हम आके घूमते हैं, देखो लो भाई फूस वूस में पूरा धांग वांग में आकर पूरा हम घूमते नहीं बेकायदे, एकदम मस्त हरियाली एकदम खतरनाक होइल बा कि यह एकदम गांव के माटी देहाती तो एकदम बहुत ही खतरनाक एकदम भइल बा। मौसम देखो एकदम बारिश वाला मौसम भइल बा, अभी हल्का हल्का बारिश आवत रहला तो थोड़ा सा भीग गई नहीं। चलो लो दिखावा तनी आगे के सीन, एकदम खतरनाक बा। हम कहाँ घूमते हैं देखो तेरा लो कितना खतरनाक। ये खामा हवे वो देखो, ये खामा जो ना लड़का चढ़ल इतना ऊपर, देखो जूम कर देनी इतना ऊपर चढ़ल वो लड़का। तो प्यार में ऐसा ना करे के चाहिए, अच्छा से रह लो एकदम मस्त बिना टेंशन के।